घूमे ला आहन त ये देखव, अरे राहुद के रास्ता, त एती के नजारा ल देख सकथव, बढ़िया हे, मस्त सुंदर। कुछ नहीं तहन मस्त अच्छा दिखत, लेकिन ना रास्ता वही पार बे, एती मत आबे, ठीक है। त संगवारी हो, स्वागत है हमर छोटे से न्यू व्लॉग में। त अभी हमन गे रहेन घूमे बर, ए तरफ जात हन, अउ ये हमर घर के हरे, रेंगत रेंगत गे रहेन हमन ह घूमे फिरे बर। त अभी हमन घर जात हन, बोइर खाए बर गे रहे हन। त वीडियो आप मन ला अच्छा लगही, देखव अच्छा ध्यानपूर्वक मस्त मन लगा के। त नज़ारा भी कइसे हे तुमन आप मन अच्छा से बताहू, ठीक हवय संगवारी हो। त आगू म गाय गरवा मन बंधा हे, आगू म गाय गरवा मन बंधा हे, त वह हमर डोकरी दाई मन के हरे, अउ हमर घर के बुटिया ह। ये तो उसने मत बोले कर तो, एक तो खोखर मार खा जाबे। एक उसने तो बस अभिचे एकदम कन किस, अभिचे कन खोखर मार खा जाबे तो। त इसने छोटे छोटे वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो। त मिलथन अउ दूसर व्लॉग में, तब तक के लिए। त अभी हमन गे रहेन घूमे फिरे ला, घूम के आ गेन, अभी हमन घर जाथन। त अभी हमन ए रद्दा म हन, देख सकथव काफी अच्छा दिखत मस्त। अउ इहाँ हमन रहिथन, अउ ए हरे खैरागढ़ जाए के रास्ता। अउ ए हमर डोकरी मन के घर ए, डोकरी दाई मन के, उनकर खेत खार ए। अउ एती हमर बोइर, त अभी हमन घर जाथन। त वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, आप मन कमेंट करके बताहू। त वीडियो ला लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट करहू। त मिलथन दूसरा व्लॉग में, तब तक के लिए bye bye, thanks for watching.